नमस्कार, हम शशि अनारी। आई आज एगो बड़ा मार्मिक रचना बड़का भैया शैलेंद्र कुमार तिवारी जी के सुनल। एगो महतारी लाचार होके अपना बेटा से गुहार कर तरीके से। पहले अशिक्षित समाज रहे, लोग माई बाप के सेवा करते रहे। आज शिक्षित समाज बा। शैलेंद्र भैया हमारा से कहले जी यहाँ खुद देखी घटना हो का लिखल कि मोरे के पहिले जनी अब एगो महतारी अपना बेटा से कहते कि बेटा मरे के सबका बा जे आई बग जाई। फर्क यह बा जे केहू समय से जाई, केहू कुछ समय जाई, केहू खा पी के जाई, केहू बेखैले ते बेटा मरे के पहिले जनी बबुआ एगो रोटी खाती जनी तरसाव बबुआ एगो रोटी खाती जनी तरसाव बबुआ। ना रहल तो अभागिन कहनी सासु ननद गोतिन से रोज दगैनी। राह चलत ढेलों के माथा झुकवनी बड़ा अधामत से ए बाबू तोह के पवनी। छनल के औरी जनी छाछनावा बबुआ एगो रोटी खाती जनी तरसावा बबुआ एगो रोटी खाती जनी तरसावा बबुआ। महीना कोखिया के दुख सुख बटनी जीभियो न दगनी कबो खैनी न चटनी। पेटवो में लाते मरल तबो हंसी के सोहनी दिनो राति तोह के जोगावही में रहनी। दुखवा अब जनी याद तू करावो बबुआ एगो रोटी खाती जनी तरसावो बबुआ एगो रोटी खाती जनी तरसावो बबुआ। भैल कहिया बाबूजी के जियारा जुड़ाइल धगड़िल बोलावे दौड़ले धधाइल। थरिया पिटाइल 6 दिन सोहर गवाइल धूमधाम खूबे छठी हार में सुनाइल। हमारा ममता के दिया जनी बुतावा बबुआ एगो रोटी खाती जनी तरसावा
बारखा में चुए जब नरिया खपड़ा ओढ़ा के सुताई कह के देही पके कपड़ा आधा पेट खाई बाकी तोह के खियाई पलनी या पोसनी बेटा बड़ाया गराई हमारा दूधावा के नेकी जोनी बिसरावा बबुआ एगो रोटी खाती जमी तरसावा बबुआ एगो रोटी खाती जमी तरसावा बबुआ हमके मोरे के पहिले जनी मुआवा बबुआ एगो रोटी खाती जनी तरसावा बबुआ एगो रोटी खाती जनी तरसावा बबुआ तरसावा बबुआ जनी तरसावा बबुआ।